जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ के क्रिकेट के दुनिया के बारे म, यानी कि संगवारी हो, छत्तीसगढ़ म 6 फरवरी से लेकर 18 फरवरी तक के लीजेंड 90 2025, यानी कि संगवारी हो, क्रिकेट होवत हवय। और जो कि संगवारी हो, 6 फरवरी के उर्वशी रौटेला जी आए रहिस हवय, यानी कि हमर साउथ के हीरोइन है, जो कि संगवारी हो, ये बहुत बड़े खुशी के बात है, काबर कि 6 फरवरी से लेकर 18 फरवरी तक के जो हमर छत्तीसगढ़ म क्रिकेट होवत हे, ओकर उद्घाटन के लिए संगवारी हो, जो कि स्वागत करे गे रहिस हवय उर्वशी रौटेला जी ला, जो कि संगवारी हो, ये बहुत बड़े छत्तीसगढ़ के लिए खुशी के बात है। और एखर ले बड़े अउ खुशी ये है संगवारी हो कि ये दरी जेन हा लीजेंड 90 2025 के जेन क्रिकेट होवत हे संगवारी हो, ओमा छत्तीसगढ़ के टीम ह घलो शामिल होवत हे, जो कि संगवारी हो, छत्तीसगढ़ टीम के साथ में बड़े से बड़े क्रिकेटर ह घलो खेलही। ये बहुत बड़े खुशी के बात है संगवारी हो। उर्वशी साहू जी ह छत्तीसगढ़ म आए के बाद म ओखर जो परफॉर्मेंस रहिस हे और का बोलिस हे, एला आवा वीडियो म जानबो और देखबो। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर। रायपुर, तैयार हो जाओ। मैं उर्वशी रौटेला आ रही हूँ 6 फरवरी 2025 को यारो लेजेंड 90 क्रिकेट लीग की ग्रैंड ओपनिंग सेरेमनी में, जहाँ होगा ग्लैमर, जबरदस्त एंटरटेनमेंट और क्रिकेट का महाधमाका। रोशनी से जगमगाती इस शाम में मस्ती, संगीत और रोमांच का तूफान आने वाला है। तो मिलते हैं इस एपिक क्रिकेट फेस्टिवल में आपके शहर में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।